आप सुन रहे हैं सोनालाल सम्राट। अब ना जाई बकुसावा हाजी के खेत में मले बा मकई में दर्द होता पेट में हाँ अब ना जाई बकुसावा हाजी के खेत में मले बा मकई में दर्द होता पेट में होता रहे गरमी रहे बेसरमी होता रहे गरमी रहे बेसरमी पेपर से दूध गो पिला के हरिओम का कोरी रे दादा आ मरल सिला के त भगनी चिला के आ मरल सिला के त भगनी चिला के अब ना जाई बकुसावा हाजी के खेत में मरले बा मकई में दर्द होता पेट में अब ना जाई बकुसावा हाजी के खेत में मरले बा मकई में दर्द होता पेट में होता रहे गरमी रहे बेसरमी होता रहे गरमी रहे बेसरमी पेपर से दूध गो पिला के अच्छा आ मरल सिला के त भगनी चिला के आ मरल सिला के त भगनी चिला के मनीष रक्सौल सखी ने साला उतर रहे बेसहारा अंगुरी घुसाई के कोई दिया गहरा घुसाई के कोई दिया गहरा सखी ने साला उतर रहे बेसहारा अंगुरी घुसाई के कोई दिया गहरा ले बा मजा देले बाटे साजा अच्छा अभी ले सखी रे जखम बाटे ताजा ओ सच ले बमा जाऊ देले बाटे साजा अभी ले सखी रे जखम बाटे ताजा पहले बढ़ीला हमारा कीला पहले बढ़ीला हमारा कीला सखी रे ओढ़नी बिछा के आ मरल पटक के त भगनी झटक के आ मरल पटक के त भगनी झटक के मरल पटक के त भगनी झटक के चोली के जबन हमरा है ना हो समय पी गइल सखी उत दारू के जोश में चोली के जबन हमरा है ना हो समय पी गइल सखी उत दारू के जोश में राइटर विवेक का घात कइले बा दबोज के सुनील संतोष सब आइल रहले सोच के विवेक में सखात पहले बाद बोझ के सुनील राकेश सब आइल रहले सोच के सोनालाल सम्राट के नाम मनले हार सोनालाल सम्राट के नाम मनले हार ज्यादा पान खिया के मरल सिला के त भगनी चिला के मरल सुता के त भगनी